अवां ॾिसी रहिया सिंध काज़ न्यूज़ कराची मां रिपोर्ट करे रहियो आहे असांजो नुमाइंदो मोहम्मद अली शेख। सिंध में ॿोॾि जा राङ अञा बि जारी आहिनि। केतिरा ई माण्हू हिन ॿोॾि में बेघर थिया आहिनि। सिंध काज़ न्यूज़ जे रिपोर्टर मोहम्मद अली शेख ॿुधायो त कराची में रोज़गार कोन्हे। ॾींहों ॾींहुं महांगाई जे आज़ार पिणु ग़रीब ऐं मिसकिन अवाम जो जीअण जंजाल बणाए छॾियो आहे। हिकु तरफ़ पोरिया तबिको बेरोज़गार थी फाका कशी वारी ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर थी वियो आहे त ॿिए तरफ़ वफ़ाक़ी हुकूमत अवाम खे रिलीफ फ़राहम करण बदिरां ॾींहों ॾींहुं आम वाहिपे जी शयुनि में घाटोट रोड़ वाध करे अवाम खां जीअण जो हक़ बि खसे वरितो आहे। ग़रीब ऐं मिसकिन माण्हू जेको रोज़ानी मज़दूरी करे घर हलाए थो तमामु घणो ॾुखियाईनि खे मुंहुं ॾेई रहियो आहे। सिंध हुकूमत खाधे पीते जी शयुनि जो अघु घटि करण बजाए वधाउ करे रही आहे। हिन चयो त ग़रीब तबिको पीड़िजी रहियो आहे। हुकूमत थोरो हिन तरफ़ तवजह ॾेई मुनासिब अघनि ते शयूं विकिरो करण ते वापारियुनि खे पाबंद बणायो वञे।